हेलो। साला हमार भाई लाकअप में बा और तू सो के हेलो बोलत बाड़े। उठ साला। हम का कर सकनी सर? का करे का बात तोके मालूम नहीं के? यही से तोके काज तला से लाके मजिस्ट्रेट बनौली। रात खत्म होने से पहले भाई के बेल ऑर्डर पर साइन हो जाके चाहिए, ना तो फिर से दोबारा काज तला भेज दे। ठीक बा। इली बेल ऑर्डर। आजकल लॉकअप में इतना अपराधी बढ़ गए बाड़न कि जमानत नहीं क्यों होत। और आप कोर्ट खुले से पहले ही जमानत लेके आ गई। ये सब आप कैसे करेली? आप छोट व्यापारी बानी, जहाज के खबर लेके का करब? ना ना ना, जहाज में माल कैसे भरल जाला ओकर जानकारी रखला के चाहिए। सुना, आपके सवाल के जवाब देवे के हमके पैसा ना मिलेला। जेकर पैसा मिलेला ओके छोड़ दी। अगर पहले मालूम रहत त नहला धोवा के थाना के सामने खड़ा रखती। हरिबाल सर छोड़ दो का। चला तोहार बेल हो गईल बा। चलिए रंजित बाबू। जा कुछ दिन अपना भाई के साथ रहा। कोर्ट के चार्जशीट रेडी भइला के बाद हमरा पास ही आवा के पड़ी। ओ दिन केहू काम ना आई। जा। चलिए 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 चलिए। कितना बजल बा? 9:10। एगो सिगरेट दा। हाय वर्षा। अरे तू तू कॉलेज जात बाड़ू? हाँ, तू यहाँ का करत बाड़ो? हाँ, एगो काम से आइल बानी। यहाँ पे आइल बाड़ो और हमरा घरे ना आइला? ना ना, हम सोचने की तो घरे होइबू कि ना, यही से आके देखा तो सकेला। जे सच कहीं तब हिम्मत ना भइल। रास्ता में खड़ा होके 2-4 गुंडा के मार सकेला और एगो लड़की के घरे आके ओके मिले में डर लागेला। लेकिन एक बात तो तय है, वो कितना भी बड़ा आदमी होए, लेकिन वो लड़की से तनी डरेला ही। हमके भी उहे लागेला। चला घर चला। ना ना, आज ना, फिर कबो। ठीक बा, घर पर मत चला, पर साथ में कॉफी तो पी सकेला कॉफी शॉप में। पर तू तो कॉलेज जात रहलू। फर्स्ट लेक्चर से ज्यादा तोहरा साथे कॉफी पियल इम्पोर्टेंट बा। चला चल। तोहार कॉलेज के फर्स्ट लेक्चर शायद खत्म हो गई होई, तो के देर नहीं क्यों होत? ए वक्त सेकंड लेक्चर भी इम्पोर्टेंट नहीं खे। ओह। और थर्ड लेक्चर, फोर्थ लेक्चर? आज कौनो लेक्चर इम्पोर्टेंट नहीं खे। सच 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 सच। सच। झूमे झूमे आज मन, पा गई नी दोनों जहां।